अरे यार, अब इस फेसबुक में ही लगी रहेगी, सामान लाया हूँ, इसे खा तो ले। आप हमेशा मुझे पार्क में लाकर बिठाते हो, कभी कोई अच्छे रेस्टोरेंट पे लेके तो जाके कुछ अच्छा सा खाना तो खिला दिया करो। अरे तू रेस्टोरेंट की बात कर रही, जो मजा खेतों में, पार्कों में, खुले में, वो रेस्टोरेंट में कैसे हो जाएगा? अच्छा मुझे ये बताओ, जो काम होटल में होते हैं वो खेतों या पार्क में हो जाएंगे क्या? ये बात कर रही, जिस काम के होटलों में पैसे लगे हैं ना, वे यहाँ खेतों में फ्री में हो जा। यहाँ के तो छोरा छोरी ईखों में हनीमून मना लें ऐसे ही फ्री में। अच्छा संतू, तुमने हम दोनों के फ्यूचर के बारे में कुछ सोचा है? भविष्य के बारे में? भविष्य के बारे में तो मैंने बहुत बढ़िया सोचा। सोचा है? मैंने सोचा बस का पास बनवा ही लूं। टैक्सी में इतने पैसे लग जा, सिगरेट को पैसे नहीं बचते। इधर उधर की बात छोड़ो, मैं अपने रिलेशनशिप स्टेटस के बारे में बात कर रही हूँ। अच्छा, रिलेशनशिप? कर दे फेसबुक पे अपडेट। तुझे पता, आजकल तो म्हारा बापू भी फेसबुक का इतना कीड़ा हो रहा, जब सुबेरी खेतों में जंगल पाणी को जावे ना, फोन जेब में धर के ले जा, और वहाँ खुले में जब शौच करे तो वहीं चैटिंग करे, और न्यू कहे, भाई खुले में चैटिंग करने का मजा कुछ और ही है। और छोड़, जब उसे कोई सामान मंगाना हो ना, तो फेसबुक पे ही मुझे मैसेज भेजेगा, अरे संतू, जब आवे तो 502 का बंडल, एक माचिस लेता आइए भाई। ऐसा रंगीला है हमारा। तुम भी ना, हो सका मो। मैं मजाक के मूड में नहीं हूँ, मैं सीरियस बात कर रही हूँ। हम इंटरकास्ट हैं, मैं ठहरी गढ़वाली, तुम ठहरे जाट, हमारी शादी कैसे होगी? हाँ यार, ये तो बात सोचने की है। मेरी माँ बहुत कट्टर है इस मामले में। मेरा बापू तो मान जाएगा, वो तो गढ़वालियों को बहुत चाहवे। महीने में 15 दिन तो धनोल्टी मसूरी में काटे, कई गढ़वालन फंसा रखी उनने। ठीक है, अगर तुम्हें गढ़वाली भाषा आती है तो एक बात बताओ। हाँ। अगर तुम्हें मेरी माँ से खाना मांगना है तो तुम कैसे बात करोगे गढ़वाली में? ऐसा कहूँगा तेरी माँ को, माँ, मित्ते खाणो घाल दो। कुछ नहीं आता तुम्हें। यार, तू मेरे मारो जा रही, चल तू म्हारी हरियाणवी बोल के दिखा दे। पूछो, मैं तो हरियाणवी में एक्सपर्ट हूँ। जी हाँ। सपोज करो तुझे भैंस का दूध काढ़ना। हाँ। तो तू माँ तै कहेगी, माँ, मन्ने धार काढ़नी, बाल्टी दे दे। भैंस दूध कमिंग। अरे अंग्रेज की फुप्पी, माँ, मन्ने धार काढ़नी, बाल्टी दे दे, न्यू बता। बिल्कुल आसान है, आराम से बोल दूंगी मैं। बोल। माँ, भैंस दूध कमिंग। माँ, भैंस दूध कमिंग। अच्छा, एक बात बता, तुझे गोसे पाथण जाणा। हाँ। तो तू माँ तै उस टाइम कहेगी, माँ, मन्ने गोसे पाथण जाणा, तसला दे दे। हाँ। माँ, भैंस, छी। अरे, भाषा वाषा की तो कोई परेशानी ना है, वो तो धीरे धीरे मैं तुझे परफेक्ट कर ही दूंगा। हाँ। और तो कोई प्रॉब्लम ना है? हाँ, एक समस्या है। के बता? तुम्हें शादी के बाद मेरे साथ मेरे घर रहना पड़ेगा। तो तेरा मतलब यो है कि मैं घर जमाई बन के रहूं थारे यहाँ? ना भाई, यो शर्त ना मानूं मैं बिल्कुल भी। तुझे शादी के बाद मेरे घर पे मेरे साथ रहना पड़ेगा। नहीं, फिर तो ये शादी बिल्कुल नहीं हो सकती। तो मैं तो न्यू कह रहा हूँ, शादी वादी करे क्यों है, सारे काम हो तो रहे बिना शादी। ओए, यहाँ से खड़े हो, यहाँ से। अभी तुम्हारा यहीं हनीमून। चलो यहाँ से, खाली करो। इसे बिठा के ले जाओ, इसे समोसों को यहाँ से। चलो, खाली करो यहाँ से।